की, सतसंग गंगा की। गांव रे किनारे बस्ती राम जी रहता। कदे भी गांव में सत्संग चालती या भजन होता या जमो लागतो तो घर छोड़ मरिया ही को जावता। जण गांव रे किनारे खोड़ में जार आपरी ढाणी मांडी न्यारी। भाई, गांव रा ने ठा नी पड़े अठे बस्ती राम जी रे। नी जणी कोई न कोई तळण ने आ जी। महाराज कणी कणी फेरी फिरने जाता, जाणता बस्ती राम जी ने ढाणी बेता बस्ती राम जी निकल जाऊं। बस्ती राम जी री ढाणी ज्यां ई महाराज जावता और गूणियो खाली करार दो लातों री बळ ठोकता। के महाराज आओ जणे भरिया तरिया आया, खाली आया तो करम फोड़ दूंला। तो मृत्यु एक दिन आणी है सबने। और बस्ती राम जी रो अंत समय आ गयो और एक दिन मृत्यु आ गई। जण लुगाई लारे अणसो गावे। बस्ती बसतो नी जाणियो, मंगने न जाणियो मिंत। मांगण वाळो कोई आवतो नी, आटो जिके रो आटो खोस लेता। बस्ती बसतो नी जाणियो, बस्ती वाळों ने ठा कोनी के अठे बस्ती राम जी रे। बस्ती बसतो नी जाणियो, मंगने न जाणियो मिंत, जमा कठूं जाणियो मो सुगणी रा कंत। बेटो जमड़ो ने कोई ठा पड़ियो के अठे बस्ती राम जी रे। बच आर मिणियो पकड़ ले गया। जणे लारे अणेसो गावे, बोले अंकोड़ा थारा ऊंचा टीरे। थे होता जणी अंकोड़ियों खेड़ियो लू घणो ही बाटता। हमें काट भरीज गया। अंकोड़ा ऊंचा टीरे रे कमाड़ों भरिया काट। अरे आंगण मिणके टाट। थे 4 बजे घोना ने उछेर देता, हमें 12 बजे ताई मींगणा ही करे, कोई आणी न कोई जाणी। तो ही लारे लोग अणेसो गावे, एकर सूं भळे आवजो म्हारा लूंबा रा लेवाड़, काई भूल गयो जळ पाछो आई। कणी कणी राजी होता जणे करड़ा मीठा बोलता और कहता, कुती रावण काई करे? तो मैं थारी गाळां याद करड़ी आवे। विचार करियो रे मूर्ख जीव कदी सत्संग में गयो कोनी। एड़ी बातों बिलमातो बिलमातो 84 योनि में गयो परो और फेर तने वो पाछो याद आवे। तो एक गांव रे किनारे संत गुरु और चेलो रे और धूणी तापे। गांव रो राजा जेके खट करम काई के सुबह उठता पाण नहावा धोवा करे, केला, मौसमी, संतरा ले परो और गुरु महाराज रे धूणे माथे जावे। और गुरु महाराज जका ने जार डंडोत करे और गुरु महाराज ने पूछे, हे महाराज, म्हारे इण जन्म में औलाद होई कि नी होई, थोड़ो बताओ आप। तो गुरु महाराज कहो, देख भाई राजा, थारे इण जन्म में औलाद होवे कोनी। चेलो बैठो कोई म्हारे जेड़ो उतावळो करड़ो पड़तो, विचार करिए महाराज थे भभूति धूणे री देवो। हर दुनिया रे मईने भभूति देवो और लोकां रे टाबर होवे बापड़ी, राजा री दो ने जो एक टिंगरी हो ही जावे। के बोले बेटा चुप रे, चुप रे मईने सार है। और बिने विचार शब्द नी काढणो, बिने विचार शब्द 10 साल ठहर दुख दे दे। तो विचार कर शब्द बोलणो, बिने विचार शब्द नी बोलणो। तो वे टेम में राजा रोज खटकरम आपरो होई फ्रूट लार चाढ़े और रोज राजा एक ही बात पूछे, महाराज म्हारे टाबर होई कि नी होई? गुरु महाराज रो एक ही जवाब, बोले राजा, ई जन्म में थारे औलाद होवे कोनी। तो एक दिन गुरु महाराज हरिद्वार तीर्थ करने जावे, झोली कमंडल कमरे में मेल परा ताळो ढक दियो और चेले ने कह, देख धूणे रो ध्यान राखी, धूणे में कोई चोरी हो जावेला। चेले विचार करियो, राखड़ो पड़ियो, कुण थारो बाप ले जाओ, कां री चोरी हो जी? के तो ही ध्यान राखी, धूणे री मर्यादा है, धूणे में चोरी हो जावेला, ध्यान राखी। गुरु महाराज हरिद्वार गया और चेले रे सुबह सुबह धूणो चेतन कर, नहावा धोवा कर, धूणे माथे बैठो तपस्या करे। राजा रो ओई नेम, राजा तो सुबह सुबह आ गया, फ्रूट ले आया और चेले ने जार पूछियो, महाराज म्हारे कदी औलाद होई? के हाँ होई, राजी खुशी होई, काई बात करे तू? अर धूणे में भभूति दे राजा ने कहो, जा थारे नवे महीने बेटो होई। राजा कहो, देख भाई, आज 12 महीना हो गया, गुरु महाराज एक ही बात कहे, थारे कर्मा में लिखियोड़ी कोनी, तू कहे टाबर होई। अर जे नी हुयो नी, तो गुरु रो चेले रो घोंटो बाढ़ दूला, मने जाणे थे नी तू। थे हूँ वचन दियो और वचन अगर नी सचो हुयो, तो गुरु ने तने दोनों ने फांसी दियो। चेले माथे में भचीड़ लियो रे, धूणे में चोरी होगी। मरा दिया धूणे में, मर्यादा ही धूणे री के भभूति दे जके रे औलाद होणो पड़ी। गुरु महाराज के ईरे औलाद होई कोनी तो भभूति हमें होई कीकर? और जे राजा रे नी हुई औलाद, तो राजा मारी आपां ने छोड़े कोनी। तो कांई एक माधुदास जी महाराज लिखे, कांई केवे, नगरी किनारे गुरु चेलो जप रया जाप, नगरी किनारे गुरु चेलो जप रया जाप, नगरी किनारे गुरु चेलो जप रया जाप। राजा के औलाद कोनी, दीनी भभूति चेले आप। हाय चेले री अब देखो कौन गति रे, बोल्या मरणो पड़े। भाई बिने बिचारा मरना बोली मती रे, बोल्या मरणो पड़े। के बिने बिचारा मरना बोली मती रे, बोल्या मरणो पड़े। ओ बिने बिचारा मरना बोली मती रे, बोल्या मरणो पड़े। अरे बिने बिचारा मरना बोली मती रे, बोल्या मरणो पड़े, ओ बोल्या मरणो पड़े, ओ बोल्या मरणो पड़े। बोले सतगुरु दीन दयाल की। नगरी किनारे गुरु चेलो जप रया जाप, राजा के औलाद कोनी। और चेले भभूति दे दी के राजा जा, थारे नवे महीने बेटो होई। जिस टेम राजा कहो, देख भाई, भभूति दे दी, धूणे री मर्यादा के आ भभूति एली को जावे नी। जे म्हारे टाबर नी होयो तो गुरु ने चेले ने दोनों ने फांसी देऊं। वे टेम चेले माथे में भचीड़ लियो, खाणा पीणा छूट गया, कालो पड़ण लाग गयो और गुरुजी आए जके थक परो और किलकांटी हो गयो। और गुरुजी आते ही पूछियो, छोरा, कांई बात है, गांव में केणी भिक्षा दी कोनी, तू भूखो है, बीमार पड़ गयो, ताव तप आ गयो, थकियो घणो भाई, कालो कांकर पड़ियो, कांई बात होई? चेले के गुरुजी, धूणे में चोरी होगी। कांई होई? के मैं राजा ने भभूति दे दी, अर राजा ने वचन दे दियो के थारे नवे महीने बेटो होई। अर राजा कह गयो, जे बेटो नी हो तो गुरु ने चेले ने दोनों ने फांसी देऊं, अर हो सके घोंटो बाढ़ दूं दोनों रो। अरे बेटा, जुल्म कर दिया तैं। तने कहो नी, बिने बिचारिया बंदा बोल मती, बोलिया मरणो पड़े। बिने विचार शब्द काढ़े नी जिके ने मरणो पड़े भाई, थें बिने विचार भभूति दी तो तने मरणो पड़ी। बोले गुरुजी, मौत रो धोखो कोनी, पण धूणे री मर्यादा खत्म नी होणी चाहिए, थारे कोई हाथ नी लगाणो चाहिए। नी जणे म्हारी वजह हूँ थाने अगर कोई हाथ लगायो तो म्हारो वो जलम डूब जाई। हे महाराज, ऐसी दया विचारो के म्हारा प्राण जावे तो जावे, पण थाने कोई हाथ नी घाले। और धूणे री मर्यादा है, धूणे री भभूति री आण रह जावे और मान रह जावे। तो गुरु चेले ने कहो, देख भाई, काशी जाणो पड़ी और तने बठे प्राण छोड़ परार बी राणी रे गर्भ रे महीने पड़नो पड़ी, नवे महीने बी राजा रे घरे तने जलमणो पड़ी, जणे मर्यादा रही। मंजूर है तने? बोले महाराज, मने मंजूर है। तो काशी रे महीने पिंडा बैठा, चोखा पिंडत बैठा, बोने पूछ परार विधि विधान हूँ शरीर रो त्याग करी। जणो जीव जार बी राणी रे गर्भ में पड़ी, नवे महीने तू जलम जाई। चेलो काशी खानी रवाने हो गयो। वेदियों ने पिंडतों ने पूछ्यो, भाई मने ओ शरीर त्यागणो है और पाछो तुरत ही नवे महीने जलम लेणो है, तो किसी प्रकार शरीर छोड़नो पड़ी? वेद शास्त्र पर पिंडतां कहो, देख भाई, ऊभी करोत हूँ कटणो पड़ी तने, दो टुकड़ा करना पड़ी शरीर रा, जद ओ शरीर और जीव है जको राजा रे घरे जलम लेई। तो ऊभी करोत हूँ चेले ने काटियो, दोरो करड़ो, प्राण छूटियो। अर ज्यां ही प्राण छूटिया राणी रे जार गर्भ रे मां पड़ियो, पण राजा रे कंवर चेले ने लारलो जलम याद, क्योंकि दोरो कूटियोड़ो और होरो जिमायोड़ो भूले कोनी मिनख। अबे नवे महीने राजा रे घरे चेले जलम लियो। कंवर साहब जलम गया, कंवर साहब जलम गया, पछे कई बरसां टाबर होवे जणे कोड तो करे ज, जके में रावळे घरे होवे जणे तो पछे केणी ज काई है। होने री मोरां बंटी, कंवर साहब जलमिया, धिन घड़ी धिन भाग, कंवर साहब जलमिया, धिन घड़ी धिन भाग। अबे विचार करियो, 5 बरसां रो हो गया, 10 बरसां रो हो गया, पण बोले नहीं। क्योंकि लारलो जलम याद के एकर बिने विचार बोलियो जणे करोत हूँ बढ़र मरनो पड़ियो। जे हमके बोल गयो तो कांडे भळे कितो दोरो मरनो पड़ी, कई ठा कोनी। चेले मून झाल ली। 10 वर्ष रह कंवर साहब बोले नहीं। राजा मन में विचार करियो, भगवान एक ही टाबर दियो, ओ ई गूंगो मरे। बोले न कोई चाले, पण कोई बात नी, मने कोई बोंझियो तो केवे ज कोनी हमें। गूंगो गेलो है जिसो चोखो। तो राजा वेद शास्त्र आळा ने और नाड़ी वैदां ने भेळा करिया के ओ बोले क्यों कोनी, रो कारण बताओ थे। डॉक्टर केयो, राजा कागोलियो सागी जगह जीभ है, बोले क्यों कोनी, ईरो मने ही ठा कोनी। तो वेद शास्त्र पढ़ण वाळा साधु महात्मा विचार करियो, राजा, ओ कोई जंगल में रेवण वाळो जीव हो, अचानक नगरी में आ गयो, अब इने कोई गूंग चढ़ गई, अब इने कोई जंगल में ले जाओ, जे कोई पशु पक्षियों री बोली हुण परो और बोल जावे तो बोल जावे, नहीं जण राजा ओ बोले कोनी। संतरी साहब खनी ज ऊभा मोल दे उतावळा पड़िया के कंवर साहब ने हूँ बोला लूँ, आने जंगल में ले जाऊँ, हूँ शिकार खेदने जाऊँ, और बठे कंवर साहब बोल इन जाई कठे। तो अने राजा रो कंवर साहब और संतरी साहब जावे जंगल में, और संतरी साहब कने छोटो बाण लियोड़ो, चिड़कले मारे और शिकार करे। तो राजा रो कंवर जके पेड़ रे नीचे ऊभो, बी पेड़ रे माथे एक चिड़ो और चिड़ी लड़े। हाँ, राजकुमार जी विचार करियो, ए चीं चीं करे, ओ हणे बाण मारी, दोनों ने मारी, छोड़े कोनी। तो कवि कांई कल्पना करे, कांई केवे, अरे एक डाल पर चिड़ो चीं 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 रया मचाया, एक डाल पर चिड़ो चिड़ी चीं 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 रया मचाया, एक डाल पर चिड़ो चिड़ी चीं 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 रया मचाया। अरे संतरी ने बाण मारा, चिड़े चिड़ी ने दीना मार। ए संतरी री अब देखो कौन गति रे, बोल्या मरणो पड़े। बिने बिचारा बंदा बोली मती रे, बोल्या मरणो पड़े। ओ बिने बिचारा बंदा बोली मती रे, बीरा बोली मती रे। बिने बिचारा बंदा बोल मती रे, बोल्या मरणो पड़े। ओ बिने बिचारा बंदा बोली मती रे, बोल्या मरणो पड़े। ओ बोल्या मरणो पड़े, ओ बोल्या मरणो पड़े। बोले सतगुरु दीन दयाल की। जिके डाल माथे राजकुमार जी नीचे ऊभा, उए डाल माथे चिड़ो चिड़ी, एक डाल पर चिड़ो चिड़ी चीं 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 रया मचाए, संतरी ने बाण मारा, चिड़े चिड़ी ने दीना मार। उए टेमे चिड़ी और चिड़ो चीं चीं करे, राजकुमार जी बोलिया के चुप मर जावो, गिरे आवेला और थाने मारेला। राजकुमार जी रे बोलणो हुयो और संतरी रे बाण छोड़णो हुयो, दोनों ने एक बाण में पोया, दू पड़िया नीचे। राजकुमार जी के ए मरिया, क्योंकि मना करता बिने विचार बोलिया और बोलता ही मरिया। हूँ बिने विचार बोलियो जने करो तू मरियो और ए बोलिया और ए मरिया। इने संतरी साहब ताली देर हसिया, हा, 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 हा। राजकुमार जी बोल गया, राजकुमार जी बोल गया, धिन है, धिन है, राजकुमार जी बोल गया। हमें राजा जी मने बधाई दई हखरी। अर बी टेम ही रथ माथे चढ़ परार दौड़े और संतरी साहब जार राजा ने के, राजा, कंवर साहब बोल गया बधाई जो, कंवर साहब बोल गया बधाई जो। राजा के संतरी, बोला तू मारे हामी, मारे हामी बोला ही नी, जणे तने लाख रुपया री हीरा री मोहर दे दूं। राजकुमार जी मो मो हंसे के थारी हंतरीड़ा मौत आगी बैरी री, क्यों तन्ने बधाई करनी चाहिए। अर तू बिने विचारियां लपालप करे, अर थारी मोहर तो ठा कोनी, मोहर भोंग दई थारा आने। अबे के यूं बोलूं कोनी तो पूरी नगरी ने भेळी करो। अबे राजा रे केणो नगरी भेळी होगी। अर ऊंचा पाटे माथे चढ़ियोड़ा राजकुमार जी संतरी दो ऊभा। अर राजा जी आदेश दियो, संतरी साहब बोलो हमें। संतरी साहब के कंवर साहब बोलो, बठे डाल हेठे बोलिया ज्यां। कंवर साहब बोलो, कंवर साहब बोगड़ मिनो ज्यां जोवे पण बोले नहीं। बीने ठा एकर बोलियो करो तू बढ़ियो रे भळे बोलियो रे भळे मरनो पड़ेला। कंवर साहब रे जो बोलनो मन फाटो कुतरे डोंग फाटोड़ो ज्यां। संतरी साहब के कंवर साहब बोल ज्यो, कंवर साहब बोल ज्यो, कंवर साहब केरा बोले। मन में हंसे के संतरी साहब मौत आ गई, हमें हंसीजे न कोई बोलीजे। अबे राजा ने रीस आई रे संतरी, का मने ठा हो के मारो औलाद गूंगी है, पण तैं पूरी नगरी ने भेळी कर ठा घाल दियो, थारे बापां ने हेगळां ने के ओ गूंगो है। अबे राजा जी कहे, संतरी ने साळे ने फांसी री सजा दो। राजकुमार जी मन में बोले के पैरलो लाख रुपया री मोर, भावे मोरां थाने। बिने बिचारियों लपड़ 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 करो थाने रोल भरियों ने। भावे मोरां। संतरी साहब रो मुंडो उतर गयो। राजा कहो, थारी आखिरी कई इच्छा है तो बोल संतरी। के महाराज, एक इच्छा है मारी। काई है? के ई कमरी रे मांयने थोड़ा राजकुमार जी ने मेलो, मारे एकां तो मिलणो है। अबे कमरी में बड़ परा राजकुमार जी ने के, थे बठे मन जोगड़ा बोलिया, अठे बोलो क्यों कोनी? संतरी साहब ने कंवर साहब के, थे मने बठे पूछियो भाई रावळे में बोलो को बोलो नी? के पूछियो कोनी, तो हूँ क्यों बोलूं भाई? तू बोलियो मर, मरणो पड़ी तने वेरी ने, थने लाख लाख री मोरां भावे। अरे बिने बिचारिया बंदा बोल मती, बोलिया मरणो पड़े भाई। एक बार बिने बिचार बोलियो जके मने करोत ऊं बड़ मरणो पड़ियो, मने लारलो जलम याद है। अर तू बोलियो तो भोग भाई थारी। संतरी साहब के काई ठा, ई भानो मारी मौत लिखियोड़ी है, मरणो तो पड़ी। इने गुरु महाराज धूणे हूं आवे, चेले ने लेवण खातर। अर आवता ही कहो, राजा, छोड़ दे बापड़े संतरी ने, क्यों मारे इने? ना ओ थारो बेटो गूंगो है, ना गेलो है। ओ बोले ही है, सब बातों वे, पण ओ बोले क्यों कोनी ने हावळ पूछ। अबे गुरुजी ने आवता देख और चेलो ही राजी हुयो। अर केवो, राजा, थारो मारो कोई सनातन नहीं है भैया, ना तू मारो बाप है, ना हूँ थारो बेटो हूँ। हूँ तो धूणो तापण वाळो साधु यां रो चेलो, पण मैं बिने बिचारिया गुरुजी अटकोता नी तने भभूति दे दी। भभूति दी जने थारे कने मने मर परोर जलम लेणो पड़ियो, ई धूणे री आईना राखणी पड़ी। और थू के, के थारे राजघराणे में रहूं? नहीं राजा, मने थारो राजपाट चाहिए कोनी। जे बेटे री मिलणे री मने वे तो कणी धूणे माथे आजी। तने कोई बांझियो को कहे नी, थारे कुटुंब रे मांयने हूँ साधु हो जाऊं। और जेके कुटुंब रे मांयने साधु हुए नी, जेके 50 जलम तार दिया करे, नी 20 जलम तो तेरे ही तेरे है। तो बेटे में गुरु चेलो पाछा जावे है तो माधुदास जी महाराज अपार बीकानेर जिले में कोडमदेसर में होया। माधु सिंह पहला डाकू हा। और जिके टेम अठे नेड़ो नेड़ो धान मिलतो कोनी, जने बूढ़िया बडेरा ऊंट ले परा ठेठ सिंध जाता, पाकिस्तान बाजरी ले रहा था। और माधुदास अठे ही कोंकड़ में लूट लिया करतो बाजरी। तो एक दिन 10-12 जणा ऊंट माथे बाजरी घाल्योड़ी, रात विश्राम लियो ओरण रे मांयने। अर कई जणा विचार करे के भाईड़ा माधु मिल गयो नी तो बाजरी खोस ली, टाबर लारे दाणो ना डीके। माधु सिंह जको झाड़कों में लारे लुक्योड़ो हेगली बातों हुणे। विचार करियो रे जीवड़ा, मारे एकले रे खातर इयां रे बापड़ा रे किता टाबर रोवे, धान रे खातर हूँ यां कनो खोस परोर बेचूं। अर सिगला ने जार कहो, भाई काई करो? के रोटी करां। अर फुर्ती कर जीमां, क्योंकि माधु सिंह डाकू हा जी। माधु सिंह के मारो ही नाम माधु सिंह है, हूँ ही डाकू। रोटी बिची ही रहेगी, ले भाई जीवड़ा बाजरी तो खोसी। माधु सिंह के आज रे बाद में केनी दगल को दूं नी, थे थारा घरे जाओ बाजरी लिए परार, और मने आज रे बाद में लूट खोस करनी कोनी। माधुदास जी बी दिन धूणो तपण लाग्या, और धूणे माथे तपस्या करण लाग्या, और बहुत बड़ा संत होया। तो माधुदास जी महाराज केवे के मैं ही दुनिया में देखियो है, फिर फिर ढालो देखियो है मिनखा रो, के बिना ही मतलब बाया बके, हाँ मारा भाई, डोरिया काते कोई आणी न कोई जाणी। अर दिन भर एक ही बकवास करे, सत्संग री बात एक ही नी करे, काई केवे माधुदास जी। हाँ, माधुदास केवे मने देख देख आई राम। माधुदास केवे मने देख देख आई राम। संतरी रो, अरे संतरी री फांसी छूटी आया जद गुरु आप। अरे संतरी री फांसी छूटी आया गुरु जद आप। अरे गम खावे रे कोई सती जती रे, बोला मरणो पड़े। भाईड़ा गम खावेला कोई सती जती रे, बोला मरणो पड़े। भाई। की। माधुदास केवे, मने दुनिया ने देख देख आगी है धाप। संतरी री कैद छुटी, गुरु मिलिया जद आप। अरे गम खावे कोई सती जती रे, बिने बिचार्यां बंदा बोल मती। अर बोलिया मरणो पड़े। बोले सतगुरु दीन दयाल की, मोर मुकुट बंसी वाले की।